कलह विमुत्रे नमः। ओम शृंखलाबन्धमोचकाय नमः। ओम सागरोत्तारकाय नमः। ओम प्राज्ञाय नमः। ओम श्रीरामदूताय नमः। ओम प्रतापवते नमः। ओम वानराय नमः। ओम केशरीसुताय नमः। ओम सीताशोकनिवारकाय नमः। ओम अंजनागर्भसम्भू ओम परिकल्पयामि स्वामिदेवताभ्यो नमः। तदंग कलशाराधनं करिष्ये। कलशं गन्धपुष्पाक्षतैर्यभ्यश्च कलशस्य मुखे विष्णुः कण्ठे रुद्रसमाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्म मध्ये मातृगणाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्म मध्ये मातृगणाश्रितः उक्षुसागर शिवे क्षत्रद्वीपावसन्धर अर्ग्वेद अथैतर्वेद सामवेदोक्षधनुगणः अङ्गैश्च सहितात् सर्वे कलशान् पुष्पाश्रितः आकलशे शुधावती पवित्रे परिनिषिध्यते ऊर्ध्वे लिङ्गेषु बुद्धते आपूवायुलकं सर्वं विश्वभूतान्यावावः प्राणवावः पशवा पूर्णमावो मृगावो सम्भ्राडावो विराडावो सुराडावश्चन्द्रागुष्यावो ज्योतिरुष्यावयोगुष्यावो हत्यवावः सर्वा देवताप ऊर्भुवस्सु। హలో అండి, ఈ టెంపుల్ వచ్చేసి ఉమ్మరామలింగేశ్వర స్వామి వారి టెంపుల్. ఇక్కడ టెంపుల్లో అన్ని దేవుళ్ళు ఉంటారండి.